বিনোদন শরণ রক্ষণ মহাবাহু আনন্দ সাগর হরি বল। শ্রীকৃষ্ণঙ্কর জন্ম একহন্তি সুখ মুনি হসি হরিচরিত পরশি পরীক্ষ তাকু যে চাহিলে আনন্দে লোচন বুঝিলে সমাধি করি যোগ ধ্যায়ী কৃষ্ণ প্রসন্নে তো পাই পুনি ক্ষণকে চক্ষু ফেই হসি কহতি রাজা চাহি শুণ হো গোবিন্দর জানম যিনি ছাড়িব মতি ভ্রম সূর্যর তৌ ষড় ঋতু প্রকাশ হই জন্ম হেতু ঋতুঙ্ক মধ্যে শ্রেষ্ঠ বল সম্পূর্ণ পর সার কাল ভাদ্রব মাস কৃষ্ণ পক্ষ সকল গ্রহেছন্তি উচ্চ অষ্টমী নিষেধ ভাগে রোহিণী বৃষর সংযোগে বৃষ রাশিরে নিশাকার নক্ষত্র গ্রহে বলিয়ারম গভীর নাদ মেঘ ঘোষ প্রফুল্ল সাধুঙ্ক ମାନস ଏହି ସମୟ ସୁର ରାଏ ଆକାଶେ ଉତ୍ସବ କରାଏ ଜିନ୍ଦୁବି ବାଦ୍ୟ ନାଦ କରା ରଙ୍ଗିନା ଚନ୍ତି ଅପସରା ଦେବେ କରନ୍ତି ପୁଷ୍ପବୃଷ୍ଟି ଖଣ୍ଡିବେ ଗୋବିନ୍ଦ ରତି ଇନ୍ଦ୍ର ପବନ କୁହଙ୍କାରୀ ବୋଲଇ ଯାଅ ମଧୁପୁରୀ ତୋହର ଗନ୍ଧ ଗୁଣ ଘେନି আনন্দে রহিবু মেদিনী কংসারা বন্দি ঘরে যাই রহিবু মলয় পুরাই দিগে দিশন্ত পরিমল বহিবু সুগন্ধ শীতল পবন গলা মধুপুরে বলি অমিমর সবরে নির্মল দিশিলা গগন মহিমণ্ডল দিগমান রাম পাটনা পুরদ সমঙ্গনা দেখিত ঘোষ নদী উচ্ছলিলে জলে পক্ষিকনাদ বৃক্ষ ডালে আত্মভক্ত পুষ্প বন্যে পুষ্টি গ্রন্থ প্রসারাই প্রকটি বিপ্রে মঙ্গল বেদনাদ অনলে ক্ষেপন্তি সমিধ আনন্দ হেউ অছি মহি রে কৃষ্ণ জন্মিবে দেহ বহি পীড়ই দেব কি উদর স্বামী কি কহ উত্তর ভোনাথ চিন্ত নারায়ণ কে কহু গর্ভর কর্ষণ শুনিব সুদেব উঠিলা দেবকী কঙ্কাল ধইলা আবর গোবিন্দ মুরারি ভয়ে চিন্তহীন হরি আকাশে উদে নিশাকার কৃষ্ণ কৃষ্ণ হরে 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 রাম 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 হরে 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 কৃষ্ণ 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 হরে হরে ওম নীলাম্র শঙ্খ মধ্যে শতদল কমল ব্রহ্মরুদ্রেন্দ্র সদ্যং দেবানাং সরস্বতী সুদনং পরিবৃতং
ब्रह्मदारो स्मरामि प्रभु नारायण। अच्छा कपड़ा के अंदर ही इतना छोटे कपड़ा रेडी है कपड़ा रेडी है ओम नीलांद्र शंख मध्ये शतदल कमले रत्न सिंहासनस्थं सर्वलंकार जुगतं नवघन रुचिरे संयुगतं जाग्रतेनः भद्रायं वामभागे रथचरणायुतायं ब्रह्मरुद्रं रसव्यं देवानं शरदं सदनं गृणुत ब्रह्मदारुः स्मरामि। ओम तद्विष्णु परमपदं सदा पश्चिमत्रायः दिव्यतृणं कृष्णाय गोविन्दोल्लभाय नमो भगवते वासुदेवाय नमः। तद्विष्णु परमपदं सदा पश्चिमत्रायः दिव्यतृणं कृष्णाय गोविन्दोल्लभाय नमो भगवते वासुदेवाय नमः। कुलधर दिव्यमानं नयनाभिरामं कस्तूरी कागन्धमयेन जगतं विविधपुष्पे परिधाप्यमानं विश्वाचनमश्रीकुर्मामकीर्णम् उपचारामिनं जीवगृहण जगदेश्वर मया निवेदिता भक्त्या भक्तकल्याणाय तवे प्रभु वासुदेवाय आसनाट्यगर्चनं विष्णुं समर्पयामि नमः। ओम रत्नसिंहासनाय नमः मणिमण्डपाय नमः रत्नवेदिकाय नमः ओम कुलिकाय नमः ओम शिष्टाय नमः ओम श्रेष्ठाय नमः आनन्दकुन्दाय नमः ओम सम्मेलनाय नमः ओम ज्ञानाय नमः ओम वैराग्याय नमः ओम आत्मने नमः ओम परमात्मने नमः ओम सुदर्शनाय नमः ओम चक्राय नमः ओम गदाय नमः ओम पदमाय नमः ओम पद्मनाभाय नमः ऋषिकेशवाय नमः ओम प्रभु अंठगोपालाय नमो नमः। ओम नमः भगवते वासुदेवाय उठे आसन ददामि पादासन ददामि पाद्यं ददामि अर्घ्यं ददामि गन्धपुष्पं ददामि धूपपाठे भाइभागः एतदं तुलसी समर्पयामि। ओम संताकारं भुजगशयनं पद्मनाभसुरेशं विस्तुतारं गगनसदृश्यं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं जगद्विधानरगम्यं वन्दे विष्णुं सर्वलोकैकनाथं प्रभु वासुदेवाय तुलसी समर्पयामि नमः। जुगमन्त्रण संजगदमञ्जुरी मध्यसंस्थितां Govinda, Ugatana Kubuna Anila Palutai, Govinda, Lila de Bokini Koto, Govinda, Tokone Porila Kobato, Govinda, Lagila Torone Sankuli, Govinda, Hita Chaila Bobari, Govinda, Horitorito Sudhavani, Govinda, Subinir Mola Guva Prani, Govinda, Tara Janmara Sosaro, Govinda, Suni Sonsaro Aparo, Govinda, Porikitanku Kahe Muni, Govinda, Itemo Virachiliani, Govinda, Purano Siri Bhagavata, Govinda, Pakahai Vipra Jagannatha, Govinda, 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 Pakajal Chimakaranta, Govinda, Semantarana Panakari, Govinda, Hetari Brajanari, Govinda, Seprajanari Kapayare, Govinda, Nirantare, Govinda, Nirantare Khau, Govinda, Hakrutnavali Jivau, Govinda, Hakrutnavali Jiva, Govinda, Udhara Govinda, Udhara Govinda, Udhara Govinda, Dinajan Saranarkhana Mahabahu, Ananda Sagare Hari Bolo Hula Huli Diya.
समर्पयामि नमः पुष्पे मुद्रां प्रदर्शय प्रधान नमस्कार भगवद्गीताय वंशं वादे नमस्कार हरि ओम तत्सत् हरि ओम तत्सत् हरि ओम तत्सत् हरि ओम तत्सत्